राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सुनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे? तड़के का टेम है 7 बजे का, तो तैयार हो ली हूँ मैं जाण खातर गाम में। साहिल की बाट देखण लाग रही हूँ बैठी, साहिल लाग रहा है नहाण। अर फिर चालांगे माँ बेटा। और बालक पड़े हैं सुत्ते, और मैं वॉइस ओवर करूँ हूँ माँ, और मैं बाट देखण लाग रही हूँ। बोल की वीडियो शुरू करी कोनी, अपणा न्यू लाग गई थी। हाँ, 7:30 बजे लिकड़े थे हम, 7:30 बज गए थे। बाइक पर जाणा था, जणु मखा सीळा सीळा ही लिकड़ांगे, तो रोहतक में बड़ लिए थे। जब जाके ना आराम सा करया था, 1.5 घंटा हो गया था। मखा भाई शायद एक जोटा लुआ दे साहिल मखा, फिर मखा और काम करांगे ना, और काम करांगे कि फिर आगे चालांगे। बोल्या राह तो रह गया आधा ही घंटा का, मखा आधा घंटा का रह गया, फिर जोटा लुआ दे मखा भाई, बैठी बैठी थोड़ी ही दिक्कत सी बण ज्या सै मखा। तो फिर बोल्या ले, तो आड़े एक शीशम की छाया सी थी थोड़ी सी, उस तळै बैठ गए थे पुल पर, पुल सा था, हाँ। बस ये 5-4 मिनट बैठ दिए, बोल्या चालो माँ चालांगे, चाल तो मखा भाई बनी हुआ थोड़ा हा ओलगा सी मिल गई। इन बोले है, वानू न्यू करेगी, मखा बेटा इन ऐसे राम राम करो, देख, फिर वो बोलते तो नहीं, फिर वो दिखते तो नहीं। मखा आपां देखेंगे, आपां कोन दिखे। हाँ। 10:30 बजे का टेम हो गया भाई, पहुँच लिए थे 9:45। रोटी पाणी खा पी लिया, आराम कर लिया, जब जाके फोन टोया है। और चल ले थे जब 7:30 का टेम था ये जणु, बेरा है तमने, तो 2.25 घंटे में पहुँच गए हम। ठीक पहुँच गए थे। ठीक पहुँच गए ना। और रोटी अल्ले बना के धरिए थी, त्यार पाई आंदी है। खा ली। लाल मिर्चां की, लहसुन की चटनी, और टिंडी घी, और सीत, और चूल्हे की रोटी। और राम राम तळै उतरया जमा कती। बताऊं, राम राजी हो गया। खांसी फालतू आओ, कम आओ, क्यूकरे हो, इब अगली बात का बेरा कोनी। एक मग पी लिया भरया जमा। सीत का। गाढ़ा गाढ़ा सीत का। ओ, सीत तो कोनी सेध आजकल का। नहीं सेध? नहीं। अच्छा, नहीं। तेरे आली मशीन करी कोनी माँ, फेल हो ली म्हारे आली। ना बेटी, जवाब देगी देई। कोनी देवे। कोनी देवे। एक हफ्ता, हफ्ता क्यों, हफ्ता तो ऊपर हो गए, 10 दिन हो गए जुकाम होए ना। आजकल किसा जुकाम, सरद गर्म का। रांध की राबड़ी गेर की पाणी पी लिया। हाँ। जुकाम दूर। आड़े करांगे तो यो काम ही। हाँ। मैं तो ऐसी चत गई ना खाट में, तो 4 दिन में उठी हूँ। इसा जुकाम? हाँ, इसा जुकाम। देख ले, इसे चाले हो हैं। मैं कदे नहीं होया करता जुकाम। तेरा कदे नहीं होया माँ, म्हारा होण लग गए, तेरा नहीं होए। ये दोनों दोनों बीमार सैं भाई वे। या भरजाई लेटी है और यो भतीजा बैठा है। ये अपने अपने काट ले। हाँ, अपने अपने काम का भी लाग रहा है अंकु तो। के काम करे के मैं लैपटॉप पर अपना ड्यूटी का ही करदा होगा कुछ। के करे छोरा। ड्यूटी का है। और बड्डी भाभी कासण ना, कासण गुड्डी मांजे है, बड्डी झाड़ू काढ़े है। और साहिल जा लिया बाहर ने। छोटी ठाली सही। छोटी तो ठाली होएगी, इस टाइम पर भी काम कराओगे। हैं? और ऑपरेशन खूब कराया यार, खूब आगे करावांगे। हैं? सदाई। हाँ, सदाई, सदाई काम करिएगा। एक बार हो जाए ठीक ठाक यो ऑपरेशन वाले परहेज परहेज से, फिर लेने फ्रेम हो जाए माणस। जमा तो कती। इसी फ्रेम हो जाएगी। हाँ। मतलब कहीं और ये घाघरी लुगड़ी कुछ ना। हाँ। सब कहते साथ। तेरा मीठा पा। काटो। मेरा के न्यारा था। तूने कहा है, मैं खा के देखी, मैंने कहा है, मेरा मीठा पाया। जिसा होया करे पपीता उसा तो है ये। हाँ। कमल वो तो गजब का ही था। अच्छा। ऐसा तो बता, मैंने पहली बार देखा है। सा मीठा जमा ए। ठीक सा है भाई इसका भी। खागी तो तेरा। तो चौकस मुंह बीच वीडियो में दिखा दे कौन सा। मन तो दिखा दिया। शुरू वाली फाड़। दिखा ली सब। सब मन का है। और के करां बेबे, ठा ली पड़े पड़े। पपीते खावां है। पपीते किम्मे मिल जाओ, खा ल्यां। या देख, तरबूज काटूं तो। खरबूजा भी रह रहा है। हाँ। एक चीकू दे दो कविता ने। खरबूजा, चीकू, पपीता। ये तो कचरा बोल रहे हैं, कचरा। कचरा। खरबूजा तो हाँ, हाँ। कचरे तो उड़ाया करदे गुड्डी। के था वो पंजाबी? लोकनाथ है। लोकनाथ के खेतां में। लोकनाथ के खेत में। अरे, पाँच पाँच गया। ये तो मंगलवार नै छोरा आया था, वो ले आया। अरे, पॉलीथीन में ये खराब नहीं होंदे? टिंडे? ना, इसी चल, आज बंद है ना तो। आज बंद कर रखा है। कल छप्पड़ मारनी आगी। अच्छा। ये इसमें ये बात ना करिए। आके फिर रोटी पाणी खा पी ली थी, फिर आराम कर लिया था। अब फिर और खरबूज तरबूज वे सौदे खा लिए थे, फिर आ गए थे तोड़ मौसी कानी, जो वो ही भाई गुजरा था, उस भाई का घर है बड्डा का यो, तो आड़े या न्यून तो माँ लोटी थी, तोड़ मौसी लोटी है छोटी या, अरे तोड़ बेड पर भाभी लोटी है, भतीजी तोड़ थी अपने घर कानी है। या आड़े लोट रही थी, कोई सी सो थी, मखा चलो देख आवां, जब जागदी तो होंगी तो मखा थोड़ी सी वार बैठ आवांगे, लोट रही होंगी, आँखें को लाग रही होंगी तो मखा उल्टी आ जाऊंगी। तो फिर ये जागदी बतलांदी पाई दोनों बाण। और एक पंखा ही तोड़ ये खाट सै इनकी, ही तोड़ सै, दो पंखे लाग रहे हैं, पूरी बड्डी साल सै ना, एक ही तोड़ फिर यो बेड सै ना, ही तोड़ लाग रहा है। तो फिर बस बैठ गए, बतलाई गए, बुझण लागी उड़ै की भाई बहू ठीक सै के, चौधरण ठीक सै के, और आड़े की बताई गई, कई बार बैठे रहे आड़े आधा पौना घंटा। 2-2:30 का टेम था मेरे ख्याल में, हाँ। फिर न्यू है, बादलवाई सी चाली रही, मौसम बढ़िया रहा। न्यू कोन्या गर्मी हो रही, ऐसा ना लगदा कि भी चौदस होगी। आज तो तड़के बनवासी, जेठ लाग जाएगा फिर। तो इसा कोनी कि भाई गर्मी घणी सै। अर कई कबीर करया भी नी करे, जेठ का महीना तो सारा ही न्यू काट दिया करे बूंदाबांदी करके न। आगे फिर साढ़ सामण में गर्मी घणी करया करे है, बल्कि इब कोनी बनी इतनी। ओहो, आज तो गैस बन गई माँ, उठदी उठदी है। कौन सी चीज सेधगी बेरा ना, कौन सी के चाय पी थी, चाय सेधगी होगी। फिर भी उड़ तो उठ के नहीं तोड़ आ गए थे घर कानी। और यार भाभी लोटी है, यो भतीजा लोटे है, और हम भी लोटे हैं, बैठी सै। फिर या बड्डी भाभी बैठी सै, या वा मौसी का छोरे की बुआड़ बैठी रही, बतलाई गई। तो न्यू जी लाग पूरा, इतने जने माणस कट्ठे हो जाए जब, और आड़ै तो सारी ये बार का काम है। म्हार के सियान कदे कदे मिले है यो मौका। आड़ै तो कोई के बे कोई आ गया, के बे कोई आ गया, और के मैं घर के कई जने हो जाऊँ, और के मैं ऊ आणिए जाणिए भी भाई आपस में बड्डा कुणबा है, तो बैठदे उठदे रहो एक दूसरे कानी, तो सुथरा जी लागे, सुथरा टेम पास होवे। मखा ले भाई, छोटी सी क्लिप काढ द्यां, या भी काढ। मखा बेटा, भाभी का भतीजा सै, उस ताईं पकड़ाया फोन। मखा ले बेटा, बना थोड़ी सी वीडियो म्हारी। ल्या बुआ, बोल्या बनाऊंगा। वो आड़े इस भतीजा ने संभालन खातर आ रहा है, और गुड्डी भाभी ने संभालन खातर आ रही है। और फिर काम का तो सारे दिन ओड़ कुणबे में, फिर छह सात डांगर सैं, दो दो बीमार हो ज्यां तो मोकळा ए छेड़्या रह है पूरे दिन। और के मैं घणे माणसां में तो ऊँ सारी बार इतना रह्या करे है बारह मास। तो भी माणसां की माया सै। एक एक जगह इसा टोटा पड़्या है, कुड़ै जमाए करड़े काम होए रहे हैं। तो कह्या करें ना कि बोल्या माणसां दिल्ली बड्डी है। तो जी भी इतने ही में लागे, बल्कि कई बार थोड़े रह जाएं तो थोड़े में तो माँ का तो जी भी कोन लागे। अक इतने बाळक जामे, देख आज एकली बैठी सूं कती, आज जमा हम तीन सासू बहू सां बस कती, बाळक सारे भी बड्डे हो गए तो भी बाहर लिकड़ेंगे। छोटा भतीजा भी दिल्ली पुलिस में लाग्या तो वो भी बाहर, भतीजी भी उड़ै दिल्ली अस्पताल में नौकरी करे तो वा भी बाहर। अर यो भतीजा रोहतक करे है तो यो भाई अप डाउन कर ले डेली। ज्यां तै अर भाई इसकै चोट लाग गई तो फिर यो आपै ही घरां है बेचारा। न्यू चालै फिर घर नै तो लुगाई लुगाई रहवैं, आदमी कुण रहवैं। तो भी राम राम सारयां नै, वीडियो किसी लागै कमेंट में।